श्रोताओं, आप सुन रहे हैं बांस गीत में धारावाहिक के अंतर्गत राजा हरिश्चंद्र का किस्सा। पहले अंक में सुनाया गया किस प्रकार गुरु विश्वामित्र ने दानवीरता के लिए प्रसिद्ध राजा हरिश्चंद्र की परीक्षा लेने के लिए साधु का वेश धारण कर उनका राजपाट सब कुछ प्राप्त कर उन्हें राज्य की सीमा से बाहर जाने कहते हैं और दक्षिणा स्वरूप 2.5 मन सोना देने के लिए एक हफ्ते का समय देते हैं। आगे क्या होता है, सुनिए दूसरे अंक में। दानवीर राजा हरिश्चंद्र साधु के वेश में पधारे गुरु विश्वामित्र को अपना राजपाट सब कुछ देकर राज्य की सीमा से बाहर निकल जाते हैं और अब उन्हें दक्षिणा के लिए 2.5 मन सोने की व्यवस्था एक हफ्ते के भीतर करना है। राजा हरिश्चंद्र, रानी तारामती और राजकुमार रोहित तीनों पैदल चले जा रहे हैं। राजा को चिंता है एक हफ्ते में 2.5 मन सोने की व्यवस्था करने की, वरना वो साधु दान में प्राप्त राजपाट वापस कर देंगे। ऐसी स्थिति में उनकी दानशीलता पर लोगों की उंगली उठ जाएगी। राजा हरिश्चंद्र और रानी तारामती तो किसी प्रकार चल रहे हैं, परंतु सुकुमार राजकुमार रोहित से तो चला भी नहीं जा रहा है। प्यास लगने पर गिर पड़ता है। कहीं से पानी की व्यवस्था करके और फिर घास का रस पिलाकर उसका हौसला बढ़ाया जाता है। किसी प्रकार वे तीनों काशी पहुंचते हैं। काशी के बाजार में तीनों शून्य की ओर निहारते खड़े हैं। एक ही चिंता है राजा हरिश्चंद्र को कि कैसे 2.5 मन सोना प्राप्त किया जाए। खामोशी तोड़ती हुई रानी कहती है, आप दक्षिणा के लिए मुझे बेच दीजिए। भाग्य का खेल देखिए, एक राज्य की रानी आज काशी के बाजार में बिकने के लिए तैयार है। सुनिए क्या होता है। अरे जउने जेवा समय में भैया हो बोलन लगे, साधु गा बोलन लगे। अरे सेठ अउ साहूकार भैया हो तोरे जवनो है। अरे देखे अउ मेड़ो ले भैया हो जहाँ तक हवय ना। अब सब अउ मोरे भाई गा होई जे महावाय हो। ए रागी भैया, हाँ। अरे सेठ साहूकार ल कहत होबे तउनो ह मोरे, हाँ। है नी? हाँ। अरे जते गाँव अयोध्या के मेड़ो दाही गाँव गोढ़ा जइसे मान ले छत्तीसगढ़, हाँ। है नी? हाँ। अब जतेक हमर छत्तीसगढ़ हे तेन हा हमरे नहीं हे गा। हाँ। अइसने ढंग के भैया जतेक छत्तीसगढ़ हे, वही प्रकार के गुरु विश्वामित्र कहिथे, जतका छत्तीसगढ़ हे तेन मोरे। हाँ। अब तैं भाई कोनो मेर जाके ला ले, पर इहाँ तैं नहीं लाए सकस। हाँ। अतका बड़ धुर्रा ला नहीं लाए सकस। ये सब मोरे। जय हो। अइसे भैया, हाँ। गुरु विश्वामित्र बोलत हे गा, आगे का बोलत हे? मन मन गुनाए राजा गा दिल म विचाराए ना। अरे 2.5 जेखर माने ओ भैया हो सोना कहाँ लावंव ना। अरे वही जेखर समय में भाई गा राजा हरिश्चंद्र ए ना। अब तारामती रानी ला भाई गा बोलन लगा। रागी भैया। हाँ। राजा हरिश्चंद्र हे तेन तारामती रानी ले किथे, रानी। हाँ। ए गुरुदेव महाराज तेन 2.5 मन सोना मांगत हे। मांगत हे। है नी? हाँ। आए कहिथन कोनो मेर ले उधार बाढ़ी लाबो किथे त ये गांव के लाय नी सकत किथे। हाँ। ये जतेक बड़ छत्तीसगढ़ हे तेना मोरेच ए किथे। कहिथे। अब हम जाबो ते जाबो कहाँ? हाँ। अउ ये 2.5 मन सोना कहूँ नहीं देबो त हमर दान घलो सफल नहीं हो। हाँ। अइसे भैया राजा हरिश्चंद्र तारामती ला कहत हे गा। हाँ। आगे का होत हे सखी? अब हाथ अउ जोड़ के अउ भैया हो, रानी अउ बोलय, दाऊ गा रानी अउ बोलय ना। अउ एक अउ हफ्ता के देवता गा समय मोला दे देबे ना। 2.5 अउ मन दाऊ गा सोना तोला देहंव ना। अउ रानी अउ ये दे भाई गा बोलना लगाय हो। का करेगा, हाथ जोड़ के तारामती रानी किथे, भगवान, हाँ। साधु महाराज, हाँ। अउ कम से कम ला हमला 15 दिन के समय दे देतेस। अच्छा। 2.5 मन सोना तोला जरूर देबो महाराज। हाँ। अइसे भैया तारामती हरिचंद ये साधु गुरु विश्वामित्र ला कहत हे। कहत हे। आगे का होत हे जी? अउ साते पसेरी भैया मखन तौलय गा, मखन तौलय गा, तौले में होगे थोरा देर हो। 11 बज गे भाई, मटिया अउ चटिया कहिथंव। 11 बज गे दइहा चोर, एक दिन ग्वालिन भाई, छिपे भावन मेर कहिथंव। ले पहुँचाव रे दइहा चोर, भागत समे लगा देखे गुवालिन कहिथंव। ये मोर रागी पकड़त हे अचरा के छोर हो। अब जउने समय में भैया हो, जर बोलना लागे ना। अरे हाथे जे उमा जोड़े भाई, मोरो बिनती ला करे ना। अब तारामती रानी दाऊ गा जम हरिचंद्र राजन। अरे डंडा शरण देवता, मैं करो परनाम ला हो। का करेगा गुरु विश्वामित्र कहिथे। अच्छा। अब ये धन दौलत मोला दे डरिस। हाँ। है नी? हाँ। अब ये 15 दिन के समय मांगत हे। हाँ। इच मेर ओखर परीक्षा दिख जथे। हाँ। गुरु विश्वामित्र राजा हरिचंद ल कहिथे, हाँ। ए हरिचंद, हाँ। तैं ह 15 दिन के समय मांगत हस, मैं एक हफ्ता दिहूँ। हाँ। एक हफ्ता में मोला 2.5 मन सोन दे दे। अच्छा। तभे तोर दान ह, हाँ, सफल होही। सफल होही। अउ नहीं तोला खरत होही त हीरा सूत तैं वापस तोर दान ल ले ले। ले ले। अइसे गुरु विश्वामित्र कहत हे गा। हाँ। समान भैया हो, बोलन जेखर लगाए ना। अरे तारामती रानी ए भैया हो, रोहित ला कुमारे ला। अरे एक ठन बेटा ए भैया गा, मोरे जेमा हवाए ना। अरे ओला अउ कहाँ ओ भाई गा, लेगी भला जावँव हो। वाह भाई वाह। सच्चे कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पुरबल के भाग। हाँ। अउ जम्मो तो अइसे कहे, तब का कहे रे काग। अरे होवत बिहनिया ले भैया मोर कइसे जेमा जावय ना। अब तारामती रानी भाई मोर राजा हरिचंद्र ना। अउ संग में जो हवय भैया मोर रोहिता कुमारे ना। अरे तीनों कार तीनों ए भाई मोर चलन लागे हो। अरे एक दिन बीत गे ओ भैया हो, दुए दिन बीत गे दाऊ गा, दुए दिन बीत गे ना। अरे, अरे। अरे राजा हरिचंद्र ए भैया हो, तारामती रानी ए ना। अउ एक कोस रेंगे ए भैया हो, दुए कोस रेंगे ए ना। अरे तीसरा कोस भैया हो, रोहित कुमारे ओ ना। अरे कइसे अउ हमला ए दाऊ गा, जले अउ पीला दँव हो। का करबे गा? हाँ। जइसे भगवान राम के बनवास होइस तीन झन, हाँ। तीन झन ओमन नइ गिन गा? हाँ। राम अउ लक्ष्मण सीता। हाँ। वही प्रकार के भैया राजा हरिचंद, हाँ। तारामती अउ रोहित कुमार के बनवास होगे गा। होगे। हैं? हाँ। अरे एक कोस रेंगिस, दूसर कोस रेंगिस। हाँ। रोहित कुमार कहिथे, आज अतेक बेरा होगे। हाँ। राजा, हाँ। हमन ला कम से कम रेंगत रेंगत 2-3 घंटा होगे हे। अरे खाना त खाना, पानी पिला देतेस। पिला देतेस। वाह भाई वाह। हाँ। अइसे भैया रोहित कुमार बोलत रहे गा। हाँ। अब आगे का होवत हे संगी? अउ राम के रमैया ला सुमरव चारों भैया ला सिया रामा। अउ राम के रमैया ला सुमरव चारों भैया ला सिया रामा। अउ कलप कलप के गा रोहित अउ रोवय गा सिया रामा। अउ पानी अउ हमला गा तुमन पिया दव सिया रामा। वाह भाई वाह। का करबे गा, राजा हरिचंद ला रोहित कुमार किथे। का किथे गा? अरे कोनो मेर मोर बर पानी हो, जल्दी पानी ला दे। हाँ। है नी? अइसे भैया वो रोहित कुमार अपन ददा ला राजा हरिचंद ला कहाथे। अच्छा। है, का कहाथे? अरे अतेक बेर होगे मोर बर पानी नहीं मिलत हे। हाँ। अइसे धीरे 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 काम कर देला। रोहित कुमार रहय तेन अब लथरे लगिस। हाँ। अउ तारामती रानी रहय तेन, कहाँ ले मैं पानी लावंव भगवान? हाँ। राजा हरिश्चंद्र ला कहिथे, ए राजा, हाँ। अरे वही मेर डबरा दिखत हे, कोकड़ा फड़फड़ावत हे। हाँ। वो मेर पानी हवय का, जावव देखव तो। हाँ। है नी? हाँ। वही प्रकार के राजा रहय तेन चारों मुड़ा ला खोजे, तीर तार ला, पानी मिले तो। तो। अइसे तइसे। हाँ। धीरे धीरे रोहित कुमार लथरे लगिस गा। अच्छा। पियास के मारे। हाँ। अउ चुही चुही आंसू भुजन पर ढर गे। अउ नैन धरे ना धीर। माता को बोले अरजी बिनती, पिता को बोले बड़ धीर। अउ वन वन गुनय भैया हो, दिल मा विचारय। अउ गदा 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 भैया हो, माता जेमा रोवय। अउ कहाँ कर पानी त रोहित गा, तोला मैं पियावंव। अरे वही जेमा समय में भैया हो, तारामती बोलाय हो। ए दे गा तारामती रहय तेन कलप कलप के रोवय। अच्छा। बेटा, मैं तोला कहाँ पानी पियावंव? हाँ। ओती जाथन त ओती सूखा कुआं तरिया मिलथे। हाँ। जेती जाथन तेती हमला पानी मिलबे नइ करय। अच्छा। अब तोला कहाँ पानी पियावंव? पानी पियावंव। अइ खड़े खड़े तारामती रहय तेन का करे बिगा। हाँ। बेटा ला देख के, रोहित कुमार ला देख देख के रोवत रहय। हाँ। अउ खड़े खड़े माता ए भैया हो, रोवन जेमा लागय। अउ धीरे जेमा धीरे ओ भैया हो, चलल जेमा लागय ना। अब जउने समय में भाई मोर पहुँचन लागे हो। का करबे गा, डबरा म पानी भरे रहय। हाँ। नानेच कुन रहय वो डबरा। अच्छा। ज्यादा नहीं, ये दू चार लोटा रहिस होही पानी ह। हाँ। ओला पीबो कहिके राजा हरिश्चंद्र, तारामती अउ रोहित कुमार जात रहय। हाँ। गुरु विश्वामित्र कहिथे, पानी तोर नो हे भैया। हाँ। है नी? हाँ। अउ जतेक तैं दान दे हस, ये दान तोर विरथा हो जही। हाँ। ये पानी घलो मोरे। हाँ। काबर? हाँ। ये राज मोर में हे। हाँ। ये मोर राज के, तैं दूसर राज के तो भले ले आबे। हाँ। पर ये पानी घलो तोर नो हे, पानी मोर, पियेच नहीं सकस। अच्छा। अइसे किहिस तहन भैया राजा हरिश्चंद्र अउ तारामती फेर चुप रहि गे गा। हाँ। अब का करे, उही पानी छोड़ के, हाँ। अब फेर तीनों के तीनों रेंगत रहय। जय हो। दिन भर हो गे रेंगत, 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 4 बज गे भाई। हाँ। 4 बजे के टाइम आगे, का होवत हे संगी? अरे जउने जेमा समय में भैया हो, रेंगन ला लागय दाऊ गा, रेंगन ला लागय ना। अइ वही मेर एक ठन दाऊ गा गाँवे जेमा रहय ना। अउ गाँवे कर तीरे में भैया हो पहुँचन लागय ना। अउ रोहित कुमार भाई गा मुरछा होवय हो। ए दे गा, हाँ। ओमन तो राजा के जात हे गा। हाँ। बड़े बड़े राजा हे, घाम ला जाने नहीं। हाँ। हैं? हाँ। अउ खुल्ला पैर। हाँ। तीनों के तीनों रेंगत रहय, वही समय एक नानक गांव रहय, तेखर तीर में गिस। अच्छा। रोहित कुमार रहय, तेन मूर्छा हो गे। हाँ। मूर्छा होय के बाद किथे राजा हरिश्चंद्र ल किथे, हमर लइका पियास के मारे मूर्छा हो गे। हो गे। अरे बंती, तैं कोनो मेर ले पानी ले आतेस राजा। हाँ। राजा हरिश्चंद्र हे तेन का करत हे गा? हाँ। अरे जउने जेवा समय में भैया हो, बोलन जेवा लागा हे ना। अरे उही जेखर रहा हे भैया हो, सुंदर अउ दूबी हे ना। अरे ओखर जेवा रसे ल दाऊ गा, कइसे अउ पियावा हो। ए भैया, हाँ। राजा हरिश्चंद्र रहा तेन छोटे छोटे मेर दुई पेड़ जामे रहा हे। हाँ। पानी तीर में नहीं रहा, पानी बर जातिस, दूरिहा जातिस त तो खरावत ले। हाँ। अउ मूर्छा लथर जातिस। हाँ। है नी? का करे गा राजा हरिश्चंद्र हा तेन दूबी खनिस। हाँ। अउ ओला खन खुना के मस्त रस ल निचोइस। वाह भाई वाह। काखर? हाँ। रोहित कुमार के मुंह में। अच्छा। जब रोहित कुमार के होश आइस, हाँ। त फेर तीनों के तीनों फेर कहाँ रेंगत हे रागी? कहाँ रेंगत? अरे काशी अउ पुरी बर भैया हो, जावन लागे दाऊ गा, जावन लागे। अरे काशी अउ पुरी के भैया हो, रस्ता धराए ना। राजा हरिश्चंद्र ए भैया हो, तारा माती रानी ए ना। अब संग में ओही दे भैया हो, रोहित कुमारे हो। ए देखा, हाँ। राजा हरिश्चंद्र, रोहित कुमार, तारामती कहाँ? हाँ। काशीपुरी बर जात हे गा। जात हे गा। रेंगते रेंगत रद्दे रद्दा जब जात रहे। हाँ। एक झन केंवट के जात सुंदर मुर्रा लड्डू धर रहे। हाँ। मुर्रा के लड्डू ल देखिस त रोहित कुमार कहिथे, हाँ। राजा हरिश्चंद्र ला, "अरे दे सियनहा गा मुर्रा लड्डू धरे हे। हाँ। हमन दू तीन दिन होगे खाए नइ हन। अच्छा। अरे मांगतिस ते मुर्रा लड्डू दे देतिस ते खा लेते पिताजी।" हाँ। अइसे भैया रोहित कुमार बोलत हे। हाँ। राजा हरिश्चंद्र कहिथे, "फोकट में कोन दिही गा? कोन दिही? अब हमर पास तो कुछ नहीं, हाथ गोड़ भर हे।" हाँ। तीन दिन होगे रहे गा। हाँ। न अन्न खाए रहे, न उन पानी पिए रहे। हाँ। अउ तीनों के तीनों काशीपुर में पहुंच गे गा। अब पहुंचे के बाद आगे का होत हे संगी? अउ मन मन गुनाए भैया हो, दिल मा विचाराए ना। अरे काशी जेखर पुरी में दाऊ गा पहुंचन लगाए ना। अउ पीछे अउ बजारे में दाऊ गा खड़ा जेवा होवाए ना। अउ रानी तारामती भैया हो, बोलन जे हम लगाए हो। ए देखा, हाँ। राजा हरिश्चंद्र आ का करे, काशीपुरी में जात कखरो करे उधार बाड़ी मांगे। हाँ। हैं? हाँ। अरे थोक बहुत के बात होतिस त अलग होतिस। हाँ। वो 2.5 मन के बात सोना के काम हे। हाँ। 2.5 मन सोना ल कोन दिही उधार में गा? नहीं दे गा। एक दिन बीत गे, दू दिन बीत गे, तीन दिन बीत गे, अइसे तइसे 6-7 दिन हो। हाँ। 6-7 दिन होय तब अब तो हफ्ते भर बाँचे। हाँ। अब कालीच भर हे। हाँ। अब काल कहूँ नहीं देबो हम 2.5 मन सोना। हाँ। त गुरु महाराज हमर नाराज हो जही। हो जही। अइसे भैया राजा हरिश्चंद्र कहत रहय। हाँ। अरे वही समय आगे का होवत हे भाई? अरे हाथ अउ जोड़े भैया हो, बिनती ला करे। अउ तारामती रानी दाऊ गा बोलन जेमा लगाए ना। अरे कहो माने ओ भैया गा सोना में ओ कहाए ना। अरे मोला तैं हा ये दे ओ बती गा बेची भला देबे ओ ना। अरे अइसे तारामती दाऊ गा बोलन लगाए हो। ए देखा। हव। रानी तारामती रहय तेन कहिथे, का कहिथे? अब कोनो उधार में खोजथन, बाढ़ी में खोजथन, कोनो दय नहीं। दय नहीं। अब एके दिन बाचे एखर पारी हे महाराज कुछ दक्षिणा दे बर। हाँ। भुरछी दक्षिणा। हाँ। अगर कहूँ नहीं देबो तब रिसा जाय। तो ओखर ले बनतिस महाराज। हाँ। ए मोर शरीर ला बेच देतेस। हाँ। ए बाजार में। अच्छा। अइसे भैया तारामती हा, हाँ। राजा हरिचंद ला कहत हे। हाँ। तो हरिचंद का बोलत हे संगी? अउ जउने जेमा समय में भैया हो बोलन लगाए दाऊ गा, बोलन लगाए। अउ रानी तारामती ला भैया हो कहन जेखर लगाए। अउ तोला मैं ये दे ओ बाई वो कइसे जेमा बेचंव। अरे बीचे बाजारे में भैया हो खड़ा जेमा कराए ना। अउ तारामती रानी ले भैया हो बेचन लगाए। सीताराम ले ला मोर भैया, चले के बेरा जय जोहार ले ला हो।